ಸಿದ್ಧಮಂಗಲ ಸ್ತೋತ್ರಂ ಈ ಸ್ತೋತ್ರವು ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಭಗವಾನ್ ದತ್ತಾತ್ರೇಯನ ಅವತಾರ ಎಂದು ಕರೆಯಲ್ಪಡುವ ಗುರು ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭ ಅವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿತವಾದ ಭಕ್ತಿ ಸ್ತೋತ್ರ ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭರಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಿಯವಾದ ಚರಿತಾಮೃತದಿಂದ ಸಿದ್ಧಮಂಗಲ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಆರಿಸಲಾಗಿದೆ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಠಿಸಿದರೆ ಎಲ್ಲ ಅಡೆತಡೆಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಆಸೆಗಳು ಈಡೇರುತ್ತವೆ ಮತ್ತು ಶುಭ ಕಾರ್ಯಗಳು ನಡೆಯುತ್ತವೆ ಈ ಸ್ತೋತ್ರ ಸಾಹಿತ್ಯವು ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭರ ದೈವಿಕ ಕಾರ್ಯಗಳು ಗುಣಗಳು ಮತ್ತು ಮೂಲವನ್ನು ವಿವರಿಸುತ್ತದೆ ಇನ್ನೊಂದು ಮುಖ್ಯವಾದ ಅಂಶವೆಂದರೆ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪಠಿಸಿದರೆ ಅನಘಾಷ್ಟಮಿ ವ್ರತವನ್ನು ಆಚರಿಸಿ ನಂತರ ಒಂದು ಸಾವಿರ ಪುಣ್ಯಾತ್ಮ ಬ್ರಾಹ್ಮಣರಿಗೆ ಅನ್ನದಾನ ಮಾಡಿದ ಫಲಿತಾಂಶವೂ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮಂಡಲ ದೀಕ್ಷೆಯನ್ನು ಆಚರಿಸಿ ದಿನಕ್ಕೊಮ್ಮೆ ಆಹಾರ ಸೇವಿಸಿ ಶ್ರಮವಹಿಸಿ ದುಡಿದು ಗಳಿಸಿದ ಹಣದಿಂದ ಒಂದು ಸಾವಿರ ಬ್ರಾಹ್ಮಣರಿಗೆ ಔತಣವನ್ನು ಏರ್ಪಡಿಸುವುದರಿಂದ ಸಿಗುವ ಫಲಕ್ಕೆ ಸಮಾನವಾದ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ सिद्धमङ्गलस्तोत्रम् श्रीमदनन्त श्रीविभूषित अप्पलक्ष्मी नरसिंहराजा जयविजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव श्रीविद्याधरि राधसुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव सत्यऋषीश्वर दुहितानन्दन बापनार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव सवितृकाठकचयन पुण्यफल भरद्वाजऋषिगोत्रसम्भवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव दोचौपाति देवलक्ष्मिघन श्रीचरणा। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमद्खण्ड श्रीविजयी भव पुण्यरूपिणी राजमाम्बसुत गर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव सुमतीनन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव पीठिकापुरदित्यविहारा मधुमतिदत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव श्रीविजयी भव इति श्रीसिद्धमङ्गलस्तोत्रं परिपूर्णम्